अभी कैसे करे रहिस मुँह ला? ले बता। संगवारी हो, हमर गांव के गली, का बोलथे, खार के रास्ता ला। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मैं ह आ गे हंव अपन धान के खेत, बिकट दिन बाद आए हंव संगवारी हो, काबर एती थोड़ा से बिजी रहे हंव, बाकी खेत साइड चना वना लाए हन, अउ ओ धान साइड थोड़ा ज़्यादा ध्यान देवत हन, काहे अभी ओह निकले के चालू होथे संगवारी हो। मस्त सुबह सुबह के बेरा हरे संगवारी हो, अउ चिड़िया मन के चहक ल सुनव आप मन ह। गाँव के इही खासियत हे संगवारी हो कि चिड़िया मन के मस्त सुबह सुबह चहक सुने ल मिलथे, एकदम शांत वातावरण संगवारी हो। मस्त पंछी मन के, चिड़िया मन के आवाज़ ह सुनावत हे संगवारी हो। संगवारी हो, आज बदली हे थोड़ा बहुत, सूर्योदय अभी नहीं होए। संगवारी हो, जो धान दिखत हे, ये धान ह रोपा लगाए से भी ज़्यादा कंसिया हे। देखो, एके पेड़ हरे ना, आहा देख, मुठा भर तको नहीं आवत हे। तो संगवारी हो, गर्मी धान के ही खासियत हे कि ये ह बिकट उत्पादन देथे किथे भाई। अब हमन तो पहली बार बोए हन। हमर खेत के अगल बगल के जो फसल मन हे संगवारी हो, ओह पूरा कटा गे हे संगवारी हो। ये देखो, ये दे। अब बस हमरे बस धान बची, गाय गरवा से सुरक्षा के लिए हमन ह अपन खेत में पूरा घेरा लगाए हन संगवारी हो, बांस के बल्ली लेके ला रहे हन, तो पूरा तार मन ला खींचे हन। बस एमा झटका मशीन लगाए बस बर बाकी हे। ये देखो संगवारी हो, ये देखो, पूरा तार वार पूरा खिंचा गे हे मस्त से। अब एमा लगही झटका मशीन। आज हो सकी संगवारी हो, मैं झटका मशीन ले बर जाहूँ। आलू। संगवारी हो, हमर गांव के गली, का बोलथे, खार के रास्ता ला देखो, कइसन ऊबड़ खाबड़ हवय। संगवारी हो, ये हरे हमर मसूर के खेत। मसूर के खेत ए साल पूरा खेती हे, मसूर के खेती सब पूरा बर्बाद हो गे हे। देख देख के, देख देख के खाए के पुरतन बने बने फर हे तेन ला बनिहार ला के खनवाए हे। संगवारी हो, हमर सब्बो खेत ह एकदम छिर्रा छिर्रा हे, तेकर वजह से हमर जो फसल हे वो कोनो न कोनो साइड के ह बर्बाद हो जथे। साल मौसम सब साफ हे, ओकर बावजूद भी फसल मसूर नहीं हो। ये ह जोतई, रोटावेटर अउ ओनारी के खर्चा तक नहीं निकालिस हे। सरसों कटा के। हो गे। अभी अउ जाए लगही उधर लाख लाए बर। जाए लगही, चल खा पी जाबो। चल, एकदम भर भग भग आओ। हवा लगा, कतका तोरे। कहते हैं फेंकबो सीधा। हाँ। हैं? ये ले। तो संगवारी हो, मैं जाता हूँ झटका मशीन ले बर, थान खमरिया, एक झन मोला मोटर मोटर करके देखाथे, हैं? गाय गरवा तू ट्राई करहूँ, मशीन चलत तो नहीं हो तेल ला। कइसे फट ला पलट गे, हैं? वीडियो बना रही है। का करेगा वो तू? वीडियो, वीडियो। अच्छा, इसी में फिट होगा। बैटरी भी साथ में फिट होगा ना इसी में? वही बैटरी फिट करने के अच्छा। लिए तो है। हाँ, हाँ, हाँ। एकर तार मन ला जोड़े नहीं है? हैं? तार मन ला। लड़, लड़, का खाए बेटा? का खाए बेटा? बिस्कुट? भूख मारथे तभे पस होथे। बिस्कुट खाए है? कैसे खाए है? आरुल बछरू मन देख तो। आय? देखा? ओसने कोन पहिनथे? दिखा बाबा। ओसने कोन लटकाथे री? हैं? देख रे, एकर स्टाइल ला, गिरबे ता, देख रे। हैं? तिया, चला भात खाओ बेटा, चला। चला न का? मोरे स्टाइल देखे तइसे लगथे। चल बेटा, भात खाबो, चला। आजा। नवा नवा स्टाइल रोज रोज तोर रे। ले, कइसे करथस मुहूँ ला अभी? अभी कइसे करे रहिस मुहूँ ला? ले बता। कइसे करथस मुहूँ ला? ओहो, ओहो, स्टाइल। तैं हा गाँव गली मोहल्ला म। त संगवारी हो, ए हरय झटका मशीन। ए, मिल जाना थे हो, दिखात हूँ। बैटरी अंदर में हे, यदि इसे करूँ ना, त चालू हो जी, चालू हो गई। देख, चट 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 बजात, अइसे बजथे ना। अरे यार, मत आ यार, मत आ बेटा, भाग। इसने बाजी। दे रे हो, छट ले अटका मार दिस। दुकान में। अरे वाह। ये जैसे कोनो ये छुही ना, गाय गरवा कुछ भी टकराही ना। अतके टाइम ला। अउ बाजी। ए ना मतलब साइलेंट एकर सेती हरय। साइलेंट एकर सेती कि डबल चमकही हो। झटका त लगहीच, अउ आवाज में अउ चमकही तहन आवे नहीं। आदमी मन तक डर्रा जी।